काट, ये छत्तीसगढ़ के सालिकराम हे। कथे, बने कहत हस ददा, हमर भगवाने करिया हे, त हमन कइसे रहिबो? शंकर जी ल देखबे त करिया, कइसे? राम जी ल देखबे त करिया, कन्हैया ल देखबे त करिया, त ओकर कथा बोलइया कइसे? ओकर थोरे रहिबे भाई, कइसे? बने कहे ददा, छत्तीसगढ़ के काला डायमंड हे किहिस। अउ हाँसिस गा। हाँ, अब जइसे चरण ल छेंव, धोती ओती देंव, तहन बइठो। हाँ, त मैं कनी ओग्गर रहेंव, एक घांव भुंजा गेंव, तेकरे सेती करिया हो गेंव। त खल्लारी माता सुने हो का, खल्लारी? हाँ, उही कर कथा चलत रहय, ओके पेट्रोल में एक सौ फट गे ददा, गैस वाला। छोटे रथे ते, पूरा पंडाल आग लग गे। हाँ, हमू मन बेहोश हो गे। ये तो पूरा भुंजा गे रिहिस। त दाढ़ी वाढ़ी में जल्दी आगी धर दिस। बंग ले फूटही त बांचबे कइसे? बेहोश हो गे, महासमुंद हॉस्पिटल में भर्ती, गांव भर के मन रोय, अई महाराज ला बला रहिन दई, बेहोश हो गे कहिके। हॉस्पिटल गेन त उहां एक झन नर्स रहय, ओ मलहम लगाय के जानबो कहाय, तुमन कइसे बांच गेव महाराज? गैस ह फूटथे तेमे त मरीच जथे का। अब कइसे करबो दई, भगवान बचा दिस ते बांच गेन। एक घांव सुने, दू घांव सुने, तीन दिन ले सुने, उसने कहत रही, सुनते रहिबे गा। हाँ, मैं घुसिया गेंव। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। हमन बांच गेन त तोर करेजा म धक्का परत हो। कइसे बोलते हो? कथे, ते कइसे बोलथस? कइसे? मरे जतेन त तोर जी जुड़ातिस, कइसे बांच गेव कथस? भगवान बचा दिस ते बांच गेन। बड़े डॉक्टर आ गे, क्या हो गया? कथे, इसने नर्स ल मत लाग, ये जरे म नून डारे ला हे। एकर बोली बचन में मर जाही। कइसे बांच गेव? कथे, त मर जतेन त एकर जी जुड़ातिस। डॉक्टर के दिल के क्वार्टर में मत आना, ते दिखाई मत देबे मोला कि। कइसे? अब बने हो गे ना गे, भगवान कइसे दया, त ओकरे लइका के छट्ठी में चल देंव मैं। ये तो लेटेस्ट न्यूज है। कइसे? अब मैं का जानंव गा, कथा चलत हे, बोलत हे। आखिरी जुवान आइस लइका ल धर के, मैं चिन्ह डारेंव। ये तो उही हरे जरे म नून डारे वाले कही। आइस अउ पांव परिस अउ लइका ल देथे, मोला चिन्हथस कथे, मने मन में कहांव, तोला कहां भूलहूं मैं। अब तोला नइ चिन्हंव बहिनी, वहां घाव ल बने करे हस ते ह। एक घांव भुंजा गे रहेन केहेंव, अउ इही नर्स रिहिस गा, हमर अब्बड़ सेवा करिस केहेंव, ये तीर जला हे। त अइसे करबे, हे नी? अब जाते रथन ओकर घर, हाँ, कथा में बलाते रथे, हाँ। ये दे, उसने होत रथे, चार पांच घांव बांच गेंव, मैं नइ मरंव। मोला विश्वास हो गे। त एक घांव फुंडा चौक में, सब न्यूज में देखे हो। त रोना राई शुरू हो गे गांव गांव, कामता प्रसाद जी गाड़ी एक्सीडेंट हो गे, गाड़ी देखाय, मोला नइ देखाय। ओ, रोना राई गांव गांव, कई ठन फोन आना शुरू हो गे। हमर घर के मन सब शुरू कर डारे रहिन। मैं फेर बोलेंव, देखो भाई, मैं बने हंव, अउ देख लेव, सब्बो डहर ल देखाइन, कैमरा वाला मन, कन्होच कर कहीं नहीं, भगवान के दया, ओतका जोर से एक्सीडेंट होय रहय, न्यूज वाला मन आय, ते मन देखे, ओ, निपट गिस होही भैया का। हमन ल, तुमन हरो का, कही तो डारे हस अउ का हे। निपट गे हे, फेर एक ठन खरोच नहीं हे, हनुमान जी कृपा। त ओमे बांचे, हे नी? एक घांव मोला चौथिया चल की, तोरो बेटी का चल लगा, देखेंव गाड़ी के नांव पवन पुत्र, बस के नांव, मैं कथंव हनुमान जी पवन पुत्र कथे, हमरे बिरादरी वाले कही बइठ गेंव, गाड़ी के नांव पवन पुत्र हे, ड्राइवर थोरे पवन पुत्र हे। अइसे ओ पी डारिस जरहा, गरजई माता कर दिस अउ भड़ंग ले पथरा म चढ़ा दिस। ओ पलट के उहां निकले, ओ दिन ले कान पकड़ के चेत गे, मैं चौथिया बरतिया नइ जांव। त गड़बड़ हे। एक घांव केदारनाथ डहर ले बांच के आए। त भगवान के दया अइसे, ओ केदारनाथ में जात जांव, ऊपर डहर चढ़ों, एती भसकत जाए। आगू में एक ठन टूटी निकरी, भगवान के दया से। त उहां ले बद्रीनाथ गे, ऊंचो खइया खइया तोय। जइसे मैं ऋषिकेश वापस आए हंव, केदारनाथ बद्रीनाथ ले, अउ 45 किलोमीटर ले भसक गे, कई झन नापता हो। जे पता लगा गे तो ओकर बबा नइ बांचे, उही नापता हो जाही। कोन पता लगाही, उहां अलकनंदा नदी में गिरबे ते। त ए बात हे दादा, मालिक के दया हे, चलत हे। अउ नरिहर लेवा हे साल भर के, मैं जान डारे हंव, मैं नइ मरंव। साल भर के नरिहर लेवा हे, नरिहर लेवइस मतलब बांच गेंव। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जानथे का, 6 महीना पहिली तो ठाकुर जी दे हे नरिहर। हाँ, कई झन ओला पूछत हे, तोर कइसे सेट हो गे का? वो कतका दिन के करे बेचारा, तेन वो जाने। त 6 महीना पहिली बुकिंग, त कृपा हे भगवान के, पहिली अउ, हाँ, समय लगात रहिस हे, लेकिन अब वो हमरे भाग नइ जागे रहिस हे, हे नी? एसो आए हन, 4 साल लग गे, हे नी? 6 महीना पहिली कई झन पूछत रहिन, हमन अब्बड़ फोन करथन गा, साल भर बुकिंग हे अभी कथे, समय च नइ हे। आओ, अब वो कतका दिन ले बुक करे हे, तेला वो जाने बेचारा। अउ संजोग मिल गे भगवान के दया से। कइसे? कइसे तुमन बक खा गे हो? कइसे करही, कई झन मन कल्लई कल्लई देखथे गा। दूसरे देखथे त मोला डर लागथे, ये खाहे कि नहीं खाहे कहे के लइक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म आथो तो होश अउ जोश दोनों रहा, ता तो बने भजन करबे, बने रही शरीर ता, है नहीं, अउ दिमाग बने रही ता ग्रहण कर, तब उसने कल्लई कल मत देखे कर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तब सुंदर तुलसीदास बर लड़की तय करके आगे जाके बताइन, हाँ महाराज, तोर बर हमन जुग जोड़ी जोड़ देबो कहि कहत हन गा। कथे का होही बाबा, तुही मन ला माता पिता समझ के गांव निवास करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव में ऐलान हो गे, हाँ, उहिचे खाओ, उहिचे कमाओ, अउ मड़वा झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक निक बगा। ता गा, गांव भर के पीढ़ी बांची, बांच के बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अच्छा कथे जाओ बेलमान में की, इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला। बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी ना शुरू करही, कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरिया, तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाए लग। ता एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हलाय। सात तेल चढ़ा दीन, सात तेल उतार दीन, खाइन पीन सूत दीन, कहीं नहीं करे। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। ता राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण, राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण, सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो माटी माला में, माटी माला में भैया खोजते हनुमान माटी माला में। मंगल गान, भजन कीर्तन अंते तंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, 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 जल्दी बारात जाना। तब तो धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मौर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं, तैया बड़ सुंदर हे देखने के। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला, हाँ, बांधो। ता तुंहरो गांव में एक झन मौर बांधे अभी। काबर ते उसने बांधा, तोला बड़ साध हे रे, बिहाव हो के। अउ कथा चलत हे त वो पाल परदा ओकर झालर ल अइसे कर डार। त मैं अब्बड़ जवान ले देखत रहेंव, रहा तो मौका आन दे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठंडा लागत हे, कइसे करी, पाल परदा ल अइसे करे नहीं। अउ झालर ओर में, ता अइसे वाला मौर अइसे। पानी वानी पिए बर टार भी नहीं दई, अब्बड़ सुंदर हे दई। देखे बर तरसना चाहिए दूल्हा। ता आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसड़ा लगा देथे, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। इमे सो बांधथे नहीं, त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधई सोपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट, मार खाए बर दूल्हा बनत सजा रहा। वो तो गाना बने हे गा। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ा अंतर। ता तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। पहिली गाना, अब अब के गाना ला ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। ता भगा के ले जाओ, मार दो घालो। कोन ला भगाई? वो गाना बनिया खोजत हे। ये गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे, फूलमती तोला कइसे लागत हे? ठंडा लागत हे, वो कइसे लागत हे? तोला लागत हे, अइसे ओला लागत हे। अतका जनरल नॉलेज नहीं होही गा ओला। फूलमती तोला कइसे लागत हे? ठंडा लागत हे जी, बिचारी। अब तो बहुत कम हो गे ठंडा, पहिली हे नी? ये पैंती जी लेवा परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटो नहीं पूरे अउ डार दे पानी। पहिली सिरज के दूसरा घर चाहा पियल जाए, डोकरा मन कहाँ जू कही, हाँ, हाँ, हाँ ना, तोर आदत रद्दी तेला जानत। अच्छा ठउका पिए के जुआन आथे बहिनी कहे, अउ पानी डार दे रे कहा। डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी। सकन दूध दिखे लाल लाल पानी, ओठर भसकाथे फूटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही बोरी अउ, है नी? हाँ, बोरसी, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने में कोन जही? गाँव गाँव तरी नहीं जाए पहिली, खाय ल दे दी बहिनी, कपड़ा लत्ता ल कोन दी? पहिली तरी डहर, हाँ, गोरसी लगा, गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते कथरी। अउ त दोलगा खटिया, अउ गोरसी कांचा हो जाय, तहू सुखा जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी? दोलगा खटिया, अउ अब्बड़ मजा आय दोलगा खटिया। नाती नातरा ल पोटार के सुते डोकरी दाई। मैं कते सुता तो कहा जगह नहीं हे, ते ह कहे। ता, एती कलरते, त बीचेच में आते। एती पलटते, त बीचेच में आते दोलगा खटिया में। ता, ते बाउंड्री बाहर नहीं हो सकस। अउ अभी सोफा सेट में कई झन बाउंड्री बाहर हो जात। आई, गुड्डू पापा कहाँ गे? कथे, वो तो बाउंड्री बाहर हो गे हे। बरोबर हे गा, उंडत उंडत गए। ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोलगा खटिया, अई नहीं अब्बड़ अंगेठा जले, अब्बड़ ठंडा गा, अब तो ठंडा च नहीं हे। कहाँ कभी पेरा जठाए बिना, अंगेठा बारे बिना बइठे नहीं सकते कीर्तन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर बराती चले लगे, चलो चलो जल्दी बरात जाबो। पहिली कहाँ गरीब घर गाड़ी बइला म बइठी बिचारा, चले लगे बराती। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। हाँ, बराती जइसे पहुंचिस हे, गांव म स्वागत करिन, गरीब घर के शादी गा, जेवनासा दिन बइठार दिन दुल्ही दुल्हा ला, अउ धर्म टीका होय लग गे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। धर्म टीका होइस ओकर बाद भांवर बिदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना हो गे। ए जम्मो बराती वापस आत हे, तो घर के माता मन, गांव के माता मन गिरस्ती सौंपे बर सुंदर गृह प्रवेश करिन। रत्नावली अउ तुलसीदास ल गृहस्थ जीवन सौंप दिन। ए, जब ले रत्नावली आइस हे, तब ले गांव के मन खुश हे। आई, अब रंधैया गढ़ैया आगे बहिनी, अब महाराज बने कथा भागवत सुनही कहाथे, कहाँ कथा भागवत? वो तो व्यथा म भुला गे बिचारा। मोहन नारी अउ नारी कर रूपा, पन्नगार यह नीति अनूपा। रामायण में लिखते हे बाबा तुलसी, नारी ल देख के नारी मोहाथे वो। या। मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथो का? मोहाथे? तब ले अब्बड़ देखथे ओला। ऊपर नीचे ले, ओकर रेंगत ले, उठत ले, बइठत ले देखही मन। त मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे? कोनो प्रतियोगिता म देखे? दुश्मनी हो जाही अउ। बने पहिर के रेंगही, घुसिया जाथे दूसरा। मिट, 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 मिट करत दुखाही। या। या। हे नी? नारी ल देख के नारी मोहाथे का कथे? नी मोहाथे। अउ नारी के बड़ई घलोक नी सहे सके। ते दूसरा नारी दूसरा कर बड़ई कर दे। जोरदार हे वो, ओकर घर के बहू। हव, हफक ले गोरी नारी हे, बड़ सुंदर हे। हव, देखे हव। गोरी नारी हावे, ओकर माथा चौड़ा हे, ते नी जाने। या, एक ठन खामी निकाल दे। ता, अब्बड़ कमाथे वो, ओकर घर के बहू आय ते हा। वो तो देखत ले सब ल कर दाथे। देखे ओकर काम बुता बने हे भई। हाँ, लकस लकस ओला कमाही, ओला कमाही। हाँ, देखे हन कमाथे ते। ओकर अंगरी देखे हन। जिमी कांदा पोथी सही बड़े बड़े हे ते। एक ठन वो बहाना निकाली दिही गा माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मई लोगन ला देख के मई लोगन नी मोहाय। त भक्ति घलोक नारी हे, अउ माया घलोक नारी हे। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रिहिसे। अउ जे दिन ले रत्नावली आइस ना, माया झपा गे ददा। त गा, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। माया म अतका फंस गे तुलसीदास रत्नावली प्रेम में, ते 2 साल ले तीजा नी भेजे, तीजा। हे नी? तुमन ला भेजथे नी? तीजा? या। नी जावो, लुगरा ल कइसे मोटरा के नानथे? सब तो तीजा जाथे, वो बड़ उपास हे गा माता मन के गा। 12 महीना, ये 2 साल पहिली कम उपास निकले रिहिसे। का वहा बेटी उपास, ओकर दुख ल नी बोला हे, लझरंग ले बेटा उपास कूद दिस। हे नी? बेटी उपास कम चले हे। तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमराते ते आ। त उहां ले नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमान मन अल्लर हो गे। कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा म रही चले, कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा उपास हे। आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे, धर लइका ल, हमन करू भात खाय ल जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तिजहारी मन, अउ फूंदी के माछी ल खेदे नी सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा ल बना देते, दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले।" लट्टे पट्टे 1 बजे मुखारी चबावत हे, 1 बजे, हाँ, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। है नी, अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कथे, "ये सुकरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भैया, त ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपासी।" कइसनो रहय बपरी मन, है नी? हाँ। उपास ल पूरा करत हे, अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेत हे। त यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल ले तीजा नी भेजिस तुलसीदास। हरि सुख आय गा? हाँ। भांटो कहे, "काय हरि सुख? झोला म ठेठरी परे हे जी। अउ तीजा ले बर आय हंव," कथे, "तोर झोला के ठेठरी ल धर अउ घर जा। हमर घर एक सरवा हे, गरवा गाय ल कोन बांधही रे?" कहा। 2 साल ले तीजा नी भेजिस। तीसरा साल फेर आइस तीजा मौका। तुलसीदास के नगर डहर जाती होगे, हरि सुख के आती होगे। अउ जइसे हरि सुख आइस हे, तब रत्नावली कथे, "दीदी, आ हरि सुख, आ, आ, बइठ, बइठ।" "कइसे आय भैया?" "तीजा ले बर आय हंव दीदी।" "त ते कार आ होगे भैया, ते जानत हस तोर भांटो नी भेजे तेला।" हरि सुख कहे लगे, "दीदी, महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नी जाबे, त ओकर मुख ल देखे नी पाबे वो। एक घांव चल दे दीदी, त महतारी तबियत खराब हे कहिके सुनहूं, त तुमन चुपे रहो। अब मुड़ी ल डोलाव, चुपे रहो का?" रो डारिस गा रत्नावली, "भई भैया जहूं।" कपड़ा लत्ता जोरिस, संखरी लगा दिस, अउ परोसी ल बता दिस, "बहिनी, महाराज आही तेला बता दूं मैं, हाँ, मैहर जात हंव या।" हाँ, चल दिन, भादो के महीना हे, नदी पार करिन अउ निकल गे। अच्छा ठउका चुरे के पके के बेरा तुलसीदास आत। तग, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आँख देखिस ते संखरी लगे। "रत्ना, ये रत्नावली।" वो तो खसक गे हे, कहाँ रत्ना? तो मइके चल दिस। "ये महाराज," बोरोर बोरोर झन चिल्ला के परोसिन। "कहाँ गे रत्नावली?" कथे, "ओकर मइके गे हे।" "अरे, बिना पूछे चल दिस, मरे जी एक जुवान तोला खोजत रही, ओकर दई तबियत खराब, ओकर भई लेगे बर आ रिहिस, संखरी ला हेर लेतिस वो।" संखरी नी हेरिस, बइठ गे उकरा। हाँ, "रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कूदथे वो," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बादर गरजे लगे, भादो के महीना ए, पानी बरसाथे दादा। ता सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। सब ला ताली बजाना हे। वह ओल्ड गाना हे, ओल्ड, पुराना गाना। वो टीवी में भी नहीं दे। सब ला गाना। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। चुड़ी री री री। हाँ, बादर गरजे लगे, पानी बरसथे पूरा आगे नदिया म गा। आधा रात के तुलसीदास निकले लगे, "रत्ना, मोला तोर से मिलना हे।" एको कनी बात हे गा, कम प्रेम हे, आधा रात के पूरा पानी म खुसर गे। अतका गिस, अउ गिस ते अतका होगे, अउ गिस ते मुड़ पुलिस, ए बाबा, मर जाहूं रत्ना, ये नदिया ल कइसे पार करंव? ये ओतकी जुवान बिजली मारिस ना, त एक ठन लाश बोहात आत रहे, लाश। एती ल देखना हो, त जानबे, एती ल देख। लाश बोहात आत रहे, मुर्दा, कोन जने कब के माटी देवा, अउ पानी पुराई त उखन गे गा। लड़े रे, लाश बने थोरे दिखही रे भाई। सदगति सम्मान हे, दुर्गति का सम्मान? कइसे? अड़ गे रहय पानी पूरा म ते आत रहय। बिजली मारिस ना, त ओला देख के कहे लगे, "वाह रत्ना, मैं मया करथों तइसने तहूं मया करथस ओ।" त तो वहाँ डोंगा भेज दे हस। वो डोंगा हे वहाँ। कइसे? ये मानव तन बड़ उत्तम तन, बड़े भाग मानुष तन पावा। कइसे दूसरा तन ला कहे हे का? ये मर जाही तब वो संस्कार बन जाथे, मर गे त पाट दे, भून दे। अनजान आदमी मर जाही तब वो लेख देगा, पाट दे, अइसे कथे नहीं। अउ दूसरा जीव मरे हे ते कनो कर फेंकाय परे। कइसे? हाँ, ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे, मर जही, हाड़ा घलो काम आ जाथे। भूंज डारे ओला, लेस डारे त गंगा विसर्जन कर। अब नी करबे नी, भुंजाए हाड़ा काम आथे। त तो तंत्र मंत्र वाला मन धर रथे। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में, जवान जवान छोकरी मर रहिन, तेकर लाश ला निकाल डार रहिन, पकड़ा गे, सजा हो गे। हाँ, महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय अजरहा, वो टोनहा रिहिस वो, उधारी में नहीं रहे, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहते मैं। ये बाबूराव का स्टाइल है, तू ले। त गा, अपन ददा के हाड़ा के पासा बनाइस, ओकर ददा के हाड़ा के, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया, त नानमुन टोनहा हे। हाँ, आदमी हाड़ा बड़ कीमती हे।